अच्छा, तूने बोनस कितना दिया उसको? मैंने उसको बोनस नहीं दिया। क्यों, बोनस क्यों नहीं दिया? औरों को भी तो दे रहे हैं। अच्छा, दे रहे हैं। ऐसे लोगों को ना मैं नहीं लगाती मुंह, ठीक है ना? अगर तू गरीबों को कुछ दे देगी, दिवाली का त्योहार ऊपर से आया है, वो अपने बच्चों के लिए पटाखे ले जाएंगे, मिठाइयाँ ले जाएंगे, कपड़े ले जाएंगे, तो कितनी दुआएं देंगे। पापा, तुम कब ठीक होगे? बेटा, जल्दी ठीक हो जाऊंगा मैं। पापा, पीसे दे दे, बम लाऊंगा। बेटे, क्यों परेशान कर रहा है? पापा, सभी बच्चे उड़ा रहे। मेरे पास पैसे नहीं है, तेरे को पता है ना, मेरी तबीयत खराब चल रही है। अब कमाने वाला कोई घर में है नहीं। मम्मी कमाने लगी। तेरी मम्मी की सैलरी थोड़ा मिली है अभी। लो, दवाई ले लो। पापा से कह दो ना, पैसे नहीं दे रहा, मैं बम लाऊंगा। बेटा, मैं लेके आऊंगी ना आज, तब लेके आऊंगी, बम भी, पटाखे भी, मिठाई भी, है ना? ठीक है, पापा को परेशान मत करो, देखो तबीयत खराब है ना पापा की। ले, उठाऊं? ये लो, दवाई ले लो। अब पहले से आराम है थोड़ा? आराम। ठीक है, लेट जाओ। आज है ना, मालकिन मुझे सैलरी देगी और ऊपर से दिवाली आई, बोनस भी मिलेगा। मैं ना बच्चों के लिए बम, पटाखे और मिठाई लेके आऊँ। ठीक है, ध्यान से जाना। ठीक है, ध्यान से जाऊंगी, इतनी चिंता मत करो। अरे, चिंता तो करनी पड़ेगी, और कौन है कमाने वाला? मेरा तो आपको पता है। नहीं, मैं ध्यान से जाऊंगी। कितने दिन से बीमार पड़ा हूँ। ठीक। अपना ख्याल रखना। ठीक है, ख्याल रखूंगी, और तुम भी अपना ख्याल रखना। दवाई टाइम पे ले लेना, भाई दे देगा। ठीक है। ठीक है, मैं जा रही हूँ, वरना मालकिन गुस्सा करेगी। ठीक है। अच्छा। अच्छा। अरे ज्योति। हाँ मेम साहब। हो गई सफाई? लग रही हूँ मेम साहब। इतनी देर होगी तूने अभी तक यही किया है? लग तो रही हूँ मैम, कितना बड़ा घर है। अच्छा, और ये देख कितने जाले लगे हुए हैं, ये सिर्फ तेरी वजह से लगे हुए हैं। जो तू रोज सफाई करे ना तो इतने जाले ना लगे और घर भी गंदा ना हो। ठीक है मेम साहब। ठीक है। उतार दूंगी। और जल्दी से सफाई करके और अंदर किचन के सारे बर्तन मांज दे। ठीक। ठीक? और ज्यादा इतना ढीला हाथ मत चला, जल्दी जल्दी कर, और भी काम है। ठीक है मेम साहब। अरे रमेश। नमस्कार जी। नमस्कार। कितना काम रह रहा है? काम जी पछला तो हो लिया, यो गेट पै आगे। अच्छा, यही बाकी है बस? हाँ जी। एक काम करना, ये काम खत्म करके हाँ जी। एक बार अंदर आ जाना, मिलके जाना मेरे से, ठीक है? ठीक है जी। ठीक है। ठीक है। तबीयत खराब हो रखी है आज को, काम भी थोड़ा ज्यादा ही हो गया हमारा। कर देता हूँ। अरे रामू। साहब नमस्ते। नमस्ते। अरे क्या कर रहा है धूप में? थोड़ा सा काम बचा साहब, थोड़ा निपटा दूं। अरे भाई, तेरी 2-3 दिन से पहले ही तबीयत खराब चल रही है। ऐसा कर, काम को छोड़, जा उधर बैठ के आराम कर ले। साहब जी, काम का करना पड़ेगा, छोटे छोटे बच्चे हैं, गुजारा करना पड़ेगा मैं भी। भाई, तू उस बात की टेंशन मत कर, ठीक है? ठीक है। तू जा, आराम कर ले। और इतनी ज्यादा तबीयत खराब है तो छुट्टी कर लेता। साहब जी, छुट्टी को नहीं कर सकते, पहले काफी छुट्टी हो चुकी है हमारी को। तो छुट्टी होगी तो क्या होगा? मैं कुछ बोल रहा हूँ क्या? साहब, मैं बोल रहा हूँ काम को करना पड़ेगा। चल, तेरा मन नहीं मान रहा तो ऐसा कर, फिलहाल तो आराम कर ले जाके। ठीक है साहब जी, थोड़ा काम बचा है, इसको निपटाने का हूँ, फिर काम कर लूंगा बाद में। चल ठीक है, जैसा तुझे अच्छा लगे, लेकिन भाई परेशान मत होना, ठीक है ना? ठीक है साहब जी। हाँ। ठीक है साहब जी। काम को करना पड़ेगा, साहब ने को बोल दिया। साहब को बहुत अच्छे इंसान है, किसी को कुछ नहीं परेशानी देते वो को ना करे। इसको थोड़ा सा उखाड़ के। अरे सुन। हाँ मेम साहब। बर्तन धुल गए? धुल गए मेम साहब। अब ना मेरे लिए जल्दी से चाय बना दे। ठीक है मेम साहब। ठीक है? ठीक। बहुत देर होगी तेरे को तो इन बर्तनों में लगी हुई है। ना, ठीक है मेम साहब। जल्दी लेके अपना। अभी बनाती हूँ। ठीक है। मालकिन, ये लो आपकी चाय। ठीक है, रख दो यहीं पे। मालकिन, मैंने है ना सारा काम कर दिया। अच्छा, फिर सारा काम कर दिया तो क्या करूं? वो मेरी सैलरी दे देते। सैलरी दे दूंगी, कहीं भागी नहीं जा रही सैलरी, ठीक है? वो कल की दिवाली है ना, इसलिए कह रही थी। हाँ, मुझे भी पता है कल की दिवाली थी। ले ये पैसे। मालकिन, इसमें तो 50 रुपए कम है। अच्छा, 50 रुपए कम है। काम में तो तेरा ध्यान है नहीं और पैसों पे इतना ध्यान रखती है। मालकिन, इसमें गलत क्या है? मैं अपनी सैलरी तो मांग रही हूँ। मुझे भी पता है तूने अपनी सैलरी मांगी है, लेकिन अब ना मेरे पास छुट्टे नहीं है, अगली बार दे दूंगी, ठीक है ना? मालकिन, अब की बार तो आपने मेरी तनख्वाह भी पूरी नहीं दी है, और बड़े साहब तो ना सैलरी भी पूरी दिया करते और बोनस भी दिया करते और बच्चों के लिए पटाखे भी दिया करते। अबकी बार तो आपने मेरी सैलरी भी काट ली। अच्छा, बोनस चाहिए मेम साहब को? और एक ना मेरी बात कान खोल के सुन ले, वो बोनस नहीं होता, वो भीख होती है जो हम तुम्हें देते हैं, और हमारी मर्जी, हम तुम्हें भीख दें या ना दें। अरे मालकिन, ऐसा मत करो, तुम ऐसा करोगी तो हमारा गुजारा कैसे होगा? ज्यादा बोलने की जरूरत नहीं है, ठीक है ना? और जो पैसे दे रखे हैं ना, वो भी छीन लूंगी। और चल यहाँ से। ठीक है मालकिन। आ गई? आ गई। दवाई ले ली थी आपने? मम्मी आ गई। मम्मी, पटाखे लाई, पटाखे लाई? नहीं बेटा, अब की बार तो मालकिन ने ना पैसे ही कम दिए। फिर कोई बात ना, मैं कल लाऊंगी तुम्हारे लिए, ठीक है? हाँ, चलो तुम खेल लो। अब की बार है ना मालकिन ने देखो सैलरी भी कम दी है, और मालिक तो है ना सैलरी के साथ बोनस भी देते हैं, और बच्चों के लिए बम पटाखे अलग से। मालिक हमारे बहुत अच्छे हैं, वो है ना बहुत मदद करते हैं गरीबों की। मालकिन है ना, मालकिन बहुत बुरी है, उसने तो मेरे सैलरी भी नहीं दी पूरी। अब की बार महीना कैसे निकलेगा अपना? कोई बात नहीं, इन्हीं से गुजारा कर लेंगे। गुजारा कैसे होगा? तुम्हारी दवाई भी है, बच्चों की फीस भी है, रसोई का राशन भी है। इतना सारा काम करती हूँ, तभी भी मालकिन ने मेरी सैलरी काट ली। कोई बात नहीं, थोड़ा कम खर्चा कर लेना। खर्चा तो हमेशा ही कम करती हूँ मैं, ज्यादा कहाँ करती हूँ। रामू, रामू। हाँ साहब। इधर आ जल्दी। आया साहब। अरे छोड़ दे इस काम को। आया। जल्दी आ जा। हाँ साहब। ऐसा है, ये पकड़ मिठाई का डब्बा। हाँ साहब। और ये तेरी सैलरी और 5000 रुपये बोनस के, दिवाली के। ठीक है साहब। हाँ, घर जाते टाइम बच्चों के लिए पटाखे लेके जाना और है ना, कपड़े लेके जाना, और दिवाली को ना बड़े धूमधाम से मनाना। ठीक है साहब। और अब तबीयत कैसी है तेरी? अब आराम है साहब। आराम है ना? हाँ साहब। ठीक है, आराम से जाना। चलो ठीक है साहब। हाँ, और पहुंचने के बाद है ना, मेरे पास फोन कर देना। ठीक है साहब। ठीक है, जाओ। ठीक है। उसको, रमेश को भेज देना एक बार। चलो ठीक है साहब। हाँ, ये आ ही गया। आजा रमेश। साहब बोल रहे हैं। हाँ साहब। काम खत्म हो गया? हाँ जी, हो गया। अच्छा, एक काम कर, ये ले मिठाई, इसको रख दे यहाँ पे, रख दे, रख दे। और ये है तेरी पेमेंट, और मेरी तरफ से पूरे 5000 रुपए हैं बोनस के। ठीक है। बच्चों के लिए पटाखे ले जाना और कपड़े लेके जाना। दिवाली को ना बड़े धूमधाम से मनाना। ठीक है साहब। ठीक है ना? ठीक है। ठीक है, आराम से जाना घर। ठीक है साहब। ठीक है। ठीक है साहब, जाए? हाँ, ठीक है जी, जाओ। ठीक है, आजा रमेश। अरे, कहाँ गई? सुन रही हो क्या? पता नहीं कहाँ चली गई। हाँ, क्या हो गया? कब से आवाज लगा रहा हूँ, कहाँ थी? अरे, यहीं थी मैं, बालकनी में, यहीं तो टहल रही थी। यहीं पे थी? हाँ, क्या कह रहे थे? मैं बोल रहा था। हाँ। वो दिवाली आ रही है। अच्छा। तेरे को ना शॉपिंग करवाने लेके चलूंगा आज मैं, ठीक है? ठीक है, फिर चल पड़ना, कब चलोगे? अभी शाम को निकलते हैं। अच्छा। हाँ। ठीक है, चल पड़ना फिर। और जो वो काम वाली आती है, ज्योति, हाँ, हाँ। उसकी तुमने सैलरी दे दी? हाँ, उसकी सैलरी मैंने दे दी। अच्छा, कितने पैसे दिए उससे? उसके बस बने थे, 8000 रुपए बने थे, वो दे दिए मैंने उसके। 8000 तो नहीं बनते उसके, तो 8050 रुपए बनते हैं। अरे तो फिर मेरे पे छुट्टे नहीं थे ना, इसलिए मैंने उसके 8000 रुपए दे दिए। तो क्या हो गया, फिर दे देंगे। अच्छा, बोनस कितना दिया उससे? मैंने उसको बोनस नहीं दिया। क्यों, तूने उसको बोनस क्यों नहीं दिया? मैंने नहीं दिया उसको बोनस। अरे, औरों को भी तो दे रहे हैं, उसका भी तो बनता है। ऊपर से दिवाली आई है, दिवाली का तो सब देते हैं ना, तो देना चाहिए। अच्छा, मैं नहीं लगाती ऐसे लोगों को मुंह, ठीक है ना? काम में तो ध्यान रखते नहीं है और बोनस लेने में इतने आगे रहते हैं। अगर तू गरीबों को कुछ दे देगी, दिवाली का त्योहार ऊपर से आया है, वो अपने बच्चों के लिए पटाखे ले जाएंगे, मिठाइयाँ ले जाएंगे, कपड़े ले जाएंगे, तो कितनी दुआएं देंगे। अच्छा, दुआएं देंगे वो इसको, तो उनकी तनख्वाह भी तो दी है, सैलरी में से भी तो ले सकते हैं अपने बच्चों के लिए सब कुछ। वो ये दुनिया सबको दे रही है, ये पागल है। अच्छा, तो मैं नहीं देती, मैं नहीं लगाती ऐसे लोगों को मुंह ज्यादा, ठीक है ना? तुम्हारा समझ में कुछ नहीं आएगा। अच्छा। तुम्हारी सोच ही छोटी है। मेरी तो सोच छोटी है। और फिर एक बात बताओ, काम है ना उनको बोल बोल के करवाना पड़ता है मेरे को, ठीक है? काम तो बोलने से ही होगा। तो फिर बड़ा भी तो दिखता है। अरे, करते तो है ना काम। करते तो हैं, फिर ऐसे नहीं करते वो, ठीक है ना? तुम है ना, कभी भी नहीं बदलोगी। तुम्हारी सोच है ना, ऐसी है, ऐसी ही रहेगी। हाँ, मेरी तो सोच ऐसी ही है, मैं तो ऐसी ही रखती हूँ। मेरे को ना तेरे से बात ही नहीं करनी। हाँ, ठीक है, मत करो फिर, निकल। मत करो। सैलरी, बोनस नहीं दिया, सैलरी दे दी। ज्योति। मालिक नमस्ते। नमस्ते। लो, कुर्सी ला रही। अरे, रहने दो कुर्सी को, यहीं बैठ जाऊंगा। क्या हुआ भाई साहब को? ये कई महीने हो गए साहब, बीमार चल रहे हैं। बीमार चल रहे हैं? हाँ साहब। तो इनका इलाज कहाँ पे चल रहा है? इलाज तो जी सिविल हॉस्पिटल में से। अच्छा, इलाज तो सही से चल रहा है? हाँ साहब। कोई दिक्कत हो ना तो मुझे बताना। ठीक है साहब। और ये लो दिवाली की मिठाई। ठीक है साहब। हाँ, और सैलरी आपको मिल गई थी? हाँ साहब। उसमें ना 50 रुपए कम थे। हाँ साहब। वो 50 रुपए और मेरी तरफ से 5000 रुपए दिवाली का बोनस। आप अपने बच्चों के लिए बम पटाखे लेके आना और कपड़े दिला के लेके आना। अच्छा साहब। हाँ, और दिवाली है ना, बहुत अच्छे से धूमधाम से मनाना। ठीक है साहब। और अगर भाई साहब को कोई दिक्कत हो ना, कोई परेशानी हो और कहीं पे दिखाना है, तो मैं हूँ, बेझिझक मुझे बोलना। ठीक है साहब। भला हो जी आप। भाई साहब, कोई घबराने की बात नहीं है, आपकी जिम्मेदारी सारी मेरे ऊपर है। कोई भी आप टेंशन मत लेना, ठीक हो जाओगे। ठीक है। ठीक है जी। ठीक है जी। देखा, मैं बोल रही थी ना, हमारे साहब बहुत अच्छे हैं। मालकिन, मालकिन, मालकिन। क्या बात है, क्यों परेशान कर रखा सुबह सुबह? मालकिन, मैं तो पर्स लौटाने आई थी आपका। अरे, मेरा पर्स। वहाँ गिर गया था नीचे। अरे ज्योति, सही होया, इसमें तो मेरे पता है पूरे 2 लाख रुपए हैं। जो ऐसी होती तू तो इसको रख भी सकती थी। नहीं मालकिन, हम अपनी मेहनत की कमाई खाते हैं और चोरी करना तो पाप होता है। हम आपका नमक खाया है तो ये गद्दारी नहीं कर सकते। अरे ज्योति, मेरे को ना आपको समझने में थोड़ी भूल हो गई थी और आज से तू नौकरानी नहीं, मेरी छोटी बहन है, ठीक है? ठीक है मालकिन।